एक बाटल पीने वालों को फ्री। बात को समझो। एक पाव, आधा पाव पीते, साले कुत्ते की तरह लड़ते रहते हैं। शांति भंग करते हैं, इसलिए उनको अंदर। और एक बाटल पीने वाले बेचारे, एक बाटल पीने का बेचारा किसी कोई मतलब नहीं, वो सीधा नाली में सीधा पड़े रहते हैं, इसलिए उनको फ्री। हमर घर के दूरदर्शन के डायरेक्ट मतलब डीडीजी, मतलब वो डीडीजी। घर में रहे बिल्कुल करे उचुप, नो टावर नो पावर। जहाँ घर ले बाहर निकलते भाई भाई चलना चाहिए। अब 20-20 क्रिकेट मैच खेलना और जीतना खेलना चलना चाहिए। ते यार, बोले ले कते डहन गे हस ते, घर के सारी काम बुता कर डरे, तब ले ओकर दर्शन नहीं हुए हे। एक्सक्यूज मी चमकुलिया। तो ठोकना नहीं। का हो गया? कहाँ गे रहे तू? अरे मैं पारे गे हूँ। का पारे बर गे रहे? अंडा। ओहो, ते अंडा पारे बर गे रहे, ते हाँ का पारे बर गे रहे, कदू? मैं कौन? कोतवाल। कोतवाल। कोर्ट यानी अदालत, और वार यानी सिपाही। ढुक, ढुक, ढुक। वाह। वाह, कानून के द्वारा धारा धारा जानो, समझे? निभाई के रहा है। ये निभाई के, कोटवारो धाका पारे जो हूँ, और कहाँ जाऊँ? हाँ, तो सरी घंटा हाका पासे आवे ते, हाँ? वो बात ठीक है, मेरे लिए फौरन बीड़ी माचिस लेके आ। तो कहाँ से बीड़ी माचिस हो? आशा दबा के रखे हो दो। भले घर में चले चाहे मत चले, लेकिन ओला बोल दो, जा तो जाना पड़ेगा, आ तो आना पड़ेगा, बैठ तो बैठना पड़ेगा। ये पावर में कोर्ट ऐसा दबा दिया। ए कोतवाल, ओए। ते कोन ला दबा के रखे हो का आदमी? मैं कुछ बातें दबा के रखना पड़ता है, बोल। अरे, ए ले मैं दूसरा सुन पा रहे हूँ वो। तो बीड़ी माचिस में आगी लगी। अरे पागल, ये जब तक बीड़ी में आगी नहीं लगी, धुआं कहाँ से निकल रहा है? अब मैं दिन, हाँ? एक बीड़ी बाद में पीहूँ। हाँ? पहली बता, लइका मन खा डरिस? नहीं तो देखत रही। हाँ। सात हवा ते अंगरी धर के मोर साथ घूमे। हाँ। ये हर रास्ता नहीं देखे, तो लइका मन का खास रास्ता देखी। कहीं कुछ हे तो मोरो बर ला। अरे कहीं कुछ होही तो मोर बर ला, अइसे कहिके कथस, काला ला डारहूँ तोर बर, परोर बीन के तियासी बात नहीं खाना हे, खा। अच्छा, तुमन तात तात खा के जो दारा सिंह टाइप के भोगा जाओ। अरे तियासी बात खा के ऐसे, ऐसे, ऐसे फाफा हो जाओ। अरे, तो ये बता, तोला फाफा होय बर कोन ह कथे? ये दिमाग खराब मत कर। हाँ? फौरन मोर बर तात तात रांध के रख। नहीं, नहीं, का कर लेबे? मैं एक दिन घूम के आथों, मैं लोकल घूमे चले। अब वहाँ आथों तब तक तात तात रांध के रखे रहे। हाँ, तो उच लगे, हाँ, नहीं रांधहूँ ते का कर लेबे के हूँ? का बोले? नहीं रांधहूँ, का कर लेबे के हूँ? झक मरा तियासी बासी खाबो जाबो। ये हमर घर के कोतवाल ह कहाँ जाहूँ कथे दीदी, पूछ ले तो है नहीं। यही तो एक ठन मौका हरे। ए जी, कहाँ जाहूँ कथे जी? मोरा के है? हाँ? ये देख, का है, जगह जगह महोत्सव चलत हे। हाँ। अब महोत्सव मोर काम है जोरदार होथे, सब जानथे। आई। है ना? हाँ। तो कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है। आई। का हो? अरे बाद में भुला जाता है इनकर मन के सब कुछ। आई। तो मैं सोचे हूँ, डोंगरगढ़ जाऊंगा। हाँ। और कुछ ऐसे सामान की खरीदी करके ले आऊं, कुछ सौदा ले आऊं, एक विचार आया है। आई, काला लाहूँ कहत हस जी? आए? काला लाहूँ कहत हस, कथों, कहाँ जाहूँ कहत, डोंगरगढ़ जाहूँ के? लेकिन हो गया, यहाँ वो छीनी अंगेल ली दवा। और कहीं सौदा खरीद के लाहूँ, कैसे मस्का पानी चलत हे, राधे राधे। ए जी, ते डोंगरगढ़ जाहूँ कहत हस जी? हाँ। त एक ठन मोर बर लुगरा लेके ला। बस, बस, बस। मस्का पानी से देखे समझ रहे भाई, कहीं कहीं दाल में करिया है। अरे, का करिया हे वो? का करिया है? हाँ। मैं तो लुगरा लेवई अउ लुगरा चिरे म लस खा गे। ओहो, लुगरा लेवई में लुगरा चिरे के लस खा गे, वइसे कहि कथा, त ते मोर बर के ठन लुगरा ले डरे हस? देख भाई, ए एरिया मोर बहुत बेइज्जत हे, मोर कहीं बेइज्जती मत कर भाई। ओकरे सेती कहत हों, अपन आप के बेइज्जती मत करा, के ठन लुगरा ले हस, चल बता कहत हों। तैं मोर बर कहीं चीज ले हो? कहीं नहीं ले हस। ए लुगरा पहिने ते कहाँ के? मइके के। अउ ये पैर पट्टी हे? मइके के। ये हाथ के चूड़ी हे? मइके के। अउ घर में ते लइका टूरी हे? मइके के। आई काबर हो? मइके डहर के कुहर के वो। आई, ओ लइका ला मइके के कहिके तेकर सेती हो? जी, जी। आई, एकर सेती मइके के कहिके हे हो। आज ससुराल में जतन करइया कोई नहीं हे वो, त ते अपन मइके चल दे कहिके नहीं कहे रहे? त लइका के छट्ठी बरी ह मइके के हरे, त मइके के नहीं कहूँ त कहाँ कहूँ, हाफ दिमाग के आदमी। बाप रे पागल। उसको स्पष्ट बताना चाहिए। हाँ? उसको फरिया के बताना चाहिए। लइका के छट्ठी बरी मइके के। फरिया के, फरिया के। हाँ, त गलत आदमी, हाँ, गलत के शंका करे, ओकर भी अब कुछ नहीं सोच सकत। चल, कोई बात नहीं। हाँ? मैं डोंगरगढ़ जाहूँ ना, हाँ? तो तोर लिए जोरदार आइटम लाहूँ भाई। आई, काला लाही जी? अरे, कैसे पागल, सरदम्मा यहाँ तक। हाँ, टेस्टी जी। वो टेस्टी नहीं कहा, मेथी। वो मेथी का। हाँ, बात करे में लाज लागथे। ओमे लाज के बात नहीं है। आई, त काय बात हे वो? वो सुनीता बात है। आई, काय सुनीता? अरे, जब से लगा तो ओ, वो कोतवाल, इतने ना के हमसे कहीं मत गोठियाय करो, बने बने गोठियाय करते हो ना। चल, कोई बात नहीं भाई, तिही हारे, मिही जीते हँव। अच्छा, मैं हा जीते, ते हा हारे ना। अरे ठीक है भाई, मैं जीत गया हूँ। हाँ, ठीक है ना भाई, मैं जीत गई। मोला जाना है पेशी में। कोन जनी ते पेशी जाबे, पेशी जाबे, तो कोई ठिकाना नहीं। आजकल पेशी में मैं हाथ नहीं लगा। आई? भले मुंह लगा लेते। मैं पीना बंद कर दिया, समझे? मोला जाना है पेशी में, समझे? वो भाला कहाँ है? भाला, भाला शौचालय में। ओकरे सेती कथे भाई माँ कसम, बिहाव करहू ना, लगन वगन गुन उन ल मत दे। लड़की पढ़े लिखे नहीं हे त जरूर देखे। अच्छा, लड़की हाँ पढ़े लिखे हे नहीं ते जरूर देखहूँ, अइसे कहि कहा करते, हाँ? त ते कोन सा मत पढ़ लिख डरे त कलेक्टर बन गे, तो नान चुन कोतवाल बने हे, तेमे अतिक सेठी हे तो। कोतवाल। कोतवाल, कोतवाल। कोतवाल अदालत। अउ वाह रे सिपाही, ढुक, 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 ढुक। ए भाई, ये रहा दे तो ढुक, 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 ढुक। कानून के धारा, धारा जानथों, समझे? अउ पागल, ओला शौचालय नहीं कहे, ध्यान से सुन। आई? ओला कथे सचिवालय। सचिवालय? हाँ। वो सचिवालय बोल। हाँ। तो मैं चलूं? हाँ। ठीक कोतवाल, ते अपन रास्ता म आबे, वो अपन रास्ता म जाबे ते। नहीं, ओ डहार नहीं जाओ, सीधा ना, ओ डहार चलूं, समझ गए नहीं? हाँ, ले जा। तो मैं चलूं? हाँ। कोटवारी। काय? I love, I love you. अरे कोतवारी मरे भूख। माँ कसम, पट पट के कोतवाल में फूट फूट। अरे कोतवारी मरे भूख, फेर गली गिरे अड़बड़ सुख। कोन ह साले भैंस छोड़ करके करथे रे? अरे जब भी मैं शुभ काम करे जाथों ना, या तो ही हाँ हूँ, ये गैस छोड़ी। साले दिमाग खराब नहीं होही इतने में। एक बिसरू बबा के आवाज हे, अउ बिसरू बबा किल्हर किल्हर के रोवत हे, जरूर कहीं न कहीं ओकर ऊपर अलहन आय होही, जाके पता करना चाहिए। ए बिसरू बबा, कोन हस बबा? मैं तुंहर गांव के नानचुक कोतवाल हूँ बबा। ते काबर रोथस बबा? फेर साले गैस छोड़ से। मोर माधो बीत गे, मोर माधो बीत। राम, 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 राम। तोर माधो बीत गे बबा? आओ। ते अपन छाती म पथरा लदक बबा। ते अपन छाती म पथरा लदक। तोर माधो अतनी दिन बर आय रिहिस बबा। अउ तुंहरे जइसे सियान कहे घलो हे, सुनहु भरत भावी प्रबल, बिलख कहूँ मुनिराज, हानि लाभ जीवन मरण, जस अपजस विधि हाथ कथे बबा। तोर माधव के जिंदगी अतनी दिन बर रिहिस, अउ ए जिंदगी के कटु सत्य हरे, जो ए दुनिया में पैदा लेथे, अउ ए दुनिया ले छोड़ के जाय लगथे। ते दुखी मत मना बबा, जात हँव गाँव डाहर सियान मन ल बता दूँ। अउ संगे संग महूँ गरीब आदमी कहीं नहीं दे सकों। माधव के आत्मा शांति के नाम से मोर चुंदी मुड़ी दे देथों। चल तो नौ ठाकुर के पास। गलारा। काय? का होगे? भीतरी डहर बूता करत हँव, काय? बस रे पागल। हाँ। 15 बार होगे चिल्लात हँव त वो समझ में नहीं आथे। अउ काली के ये सैलून में चुंदी मुड़ी बिगड़े हे भाई। हाँ। अउ अइसने कोई सैलून में चुंदी मुड़ी बिगड़े रही, बेटे की रही दुकान में ही। आई, कौन? ते ये बता ठाकुर, हाँ। मैं तोर घर ला देखों, तोर दुकान ला देखों, तोर लोग लइका ला देखों, हाँ? का कहे? आई? तोर घर ला देखों, तोर दुकान ला देखों, तोर लोग लइका ला देखों। हाँ, ये भी बात दुकान ला देखों, लोग लइका ला देखों, काला देखों, काला देखों। दूध हर ही तक यहाँ भाई दादा हो। परवानी नियोजन करवा डाल कर ला रहा। परवानी नियोजन करवा डाल। नहीं, नोनी आन दे, बाबू आन दे, आन दे, आन दे, साले पूरा क्रिकेट टीम खुल गई। आई, परवानी नियोजन मैं नहीं करा, नहीं करा। आई, तुम नहीं करा ले रही तो? परिवारी नियोजन ला मैं नहीं करा, नहीं करा। हाँ। आई, तुम नहीं करा ले रहते हो? ये जाना था गल लारा। काला? मैं बहुत नाजुक शरीर के आदमी हूँ। हाँ, जानत हों, तोर नाजुक शरीर में कब तक कीरा पड़े तेला। मैं तो तोला भोगा थोड़े। ते का मोला भोगा, मैं तोला भोगा। काय? साफ करे बर आके, बक बक करे बर आके। नहीं करा, रात में तो फेंकले नहीं, निकाल पानी। जा था। साफ कर। नहीं कर। अरे साफ कर बोला ना। जा था, लइका आ गे। आओ। साले मोर को तो नहीं, आओ नहीं मारे का। एकरे से तो बद दिमाग आदमी का तू हो। वाह रे मेरे ऑटोमेटिक उत्पादन। स्कूल ले लइका घर आ गे कहा तो? हैं? स्कूल ले लइका घर आ। और साफ साफ बोलना चाहिए ना, स्कूल ले लइका घर आ गे, मैं समझा साले वो आ गे का। अउ आगे का? नहीं कर। अरे जा। जा था। हाँ, तू टाइम पास करे बर मोर कर नहीं आना, बता। नहीं ना। खराब कर। ओ, अरे साले फोकट छा। बहुत बड़े काम नहीं करे बस। भारी मजा आ गया। हैं? भारी मजा। तोला कैसे मजा नहीं आई रे कोटवार? तोला भगवान ऐसे बना है। काकरो मरनी हरनी घलो चल दी दाई ददा, तो हम जो घलो कथे सारे। एकर मरनी मजा नहीं आई यार। त काकर मरनी मजा है? अरे वो बात नहीं है। हाँ। मैं पिक्चर देखे ते मजा है। नहीं, वो पिक्चर? यार। साले एक ठन बीड़ी तीन घाव बुझा पीछे। ये बात एक ठन पिक्चर देख। वो बात के बात है, लेकिन पिक्चर की स्टोरी जबरदस्त। अच्छा, मान लो काकरो सन देखी डरे हुए, लेट भला थोड़ा बहुत कहानी माहौल बता। ओकर कहानी बता। बस जल्दी बता। वो पिक्चर के स्टोरी ऐसे है कका, हाँ। ओमे हीरोइन साले हीरो ला अतिक दबा है, अतिक दबा है तो हीरो पूरा मेरवा हो गया। अरे कोटवार, तब वो डायरेक्टर के सोचे बा, हीरोइन ला दबा का, हीरो दबा का, तोला का पिक्चर अब हो तो। कोई दर्द नहीं है कका। अच्छा, दुनियादारी छोड़ बेटा, पिक्चर के नाम बता दे। पिक्चर के नाम है कका, हाँ, डार्लिंग प्यार झुकता नहीं तेरे और उसके बीच में। इतना लंबा नाम रे, वो सारे जात में भुला गए नाम रे। अच्छा छोड़ दुनियादारी लाल, कौन सा टाकीज में लगे ते बता, मैं देख के आता हूँ। ए, टाकीज के बारे में झन पूछ। टाकीज के बता, मैं कब तो जाऊँ का? वो इज्जत बात है, ठाकुर टाकीज। कसे साले, अति जान ले प्रवचन बरोबर सुनात हस ते, हमरे घर के कहानी सुनात हस। हमरे घर के कोटवारी में गली गली बाहरी घर के कूदत हे तब। वो अंदर की बात है। हाँ, मोरे बहिन के। ते आए काबर हस तेला बता। तोर का लसुन भी न बजाबा है। देख, कोटवार, ते आए से मत गोठिया, बता दे कोई। तोर काम का है? अरे मोर काम रोकना है। हाँ, तो महूँ रोकवाए बा। अरे ऊपर ला भाग दे, तो ऊपर ला रोको, खाले रोको। ऊपर ला रोकना है, खाले सेटिंग करना है। हाँ, तो इज्जत से बोल रहे था। इज्जत से। मैं कौन? कोटवार। कोट यानी अदालत, और वार यानी सिपाही। धुक, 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 धुक। कानून के धारा, धारा जानत हों, समझे? अरे, जानत होबे भाई, जानत होबे, लेकिन भाई। अबे, इज्जत के साथ, जरा इज्जत। हो, बना बा। ये एरिया पर कितना इज्जत है? पूरा गांव भर के मतलब पूछे। हाँ। जब गांव भर के बैठक हो जाते, अंत में मैं आता। हाँ। जब तक बीच बैठक में, तू नहीं निकल सकता, बैठक होबे नहीं करे। तोला उद्घाटन में हमन डाल ले घूमे का। अच्छा, तोर पावर ला बता। तोर आईना गिरा तो। आईने के 100 टुकड़े हो गए कका। अच्छा, ध्यान। ये देख। अबड़ नाराज हे भाई। तोर बेस ला सही नहीं दे होगे दुकान के। का कहे रे कोटवार मोला? छोटा मोटा नाऊ ठाकुर को क्या बोलना है यार? छोटा मोटा नाऊ ठाकुर। हाँ। बेटा, नाऊ ठाकुर के बारे में आज तक का जानथस? बस छोटा सा सैलून और नानचुक आईना, वो भी साले कोंटा फूटा हुआ। अबे फूटे ते, तेन कम से कम थोथना दिखत हे नहीं। हाँ, दिखथे, दिखथे, डबल। मोर काम ओतकी थोथना दिखाना चाहिए। हाँ, हाँ। देख बेटा कोटवार। हाँ। जिंदगी में तीन जगह आदमी झूठ नहीं बोलना चाहिए, तीन जगह एती ओती नहीं करना चाहिए। कहाँ, कहाँ? पहली बात होथे डॉक्टर। जी। जैसन कोई बीमारी है तैसन बता दे ताकि इलाज कर सके। जी। इधर उधर बता दे, क्या इलाज करे। हाँ, हाँ, नहीं करे। और दूसरा नंबर होते हैं बेटा वकील। हाँ जी। साफ साफ बता दो ताकि वकालत कर सके। जी। इधर उधर बताओगे क्या वकालत करेगा? नहीं। और तीसरा जो होते हैं रे बेटा कोटवार, हाँ। वो हमारे कैसे? वो कैसे? मान लो ये चलत हे। थोड़ा बहुत भी एती ओती करे। खाले ऊपर अलग खाले। समझ गए? ए कका, ओए। माँ कसम, ऊपर के दोनों भुला जाहूँ, लेकिन ये तीसरा कदापि नहीं भुला। ये जल्दी कर कका, एसी में जाके। ए, अरे तो खोल खोल कहे। अरे तो खोल खोल कहे। अच्छा। बेटा अभी फोस फोस के सुनता थे। पूरा पटपर के सियान मन सकलाए रहे तब मैं के हूँ। हाँ, सीधा बता लगी स्क्रीन जमा। अरे एक कनी कोई जेवर ला बढ़ा रहा तो मैं फोस फोस वाले ले रहा। अरे तुम तो जेवर नहीं बढ़ा, काऊ का चाहिए? अरे मोर बना, मोर बाप, हाँ। सीधा गेन ठाकुर। और सुन, हाँ। सब चीज ठीक है। हाँ। ये सारा बार बार एक आध चीज है। सूरज, अरे कोटवार। ओए। तोला कोटवारी करत कै साल हो गए? बाप बिहाव होइस अउ कोटवार बन गया। तुम कभी दिल्ली बॉम्बे गए हो? मैं दादा पुरखा नहीं गया भगवान। दिल्ली बॉम्बे जाके देखो बेटा, बड़े बड़े सैलून में ऐसा लगा रहता है। एला काय चीज कथे मोर बाप? इसको हम लोग छत्तीसगढ़ में लादन बोलते हैं। समझ गए? ताकि टस से मस ना हो सके। अच्छा। ए, काका। ओए। ए, मोला जाना है पेशी में, थोड़ा जल्दी कर दे। पेशी में जाना है? हाँ, हाँ। अरे, अरे, ठीक, ठीक, ठीक। हाँ। पैसा दे, निकाल बेटा, चल। हाँ। पैसा दे, निकाल। ए ठाकुर। ये पिक्चर जबरदस्त है। चुप रह बे। ए ठाकुर। आधा पागल का है? पट्टी में लइका के मुड़ी फूट गे। हैं? पट्टी में लइका के मुड़ी फूट गे ना। ओक में तो देखते भार जान डरे रे, मोर शुभ समाचार आगे कही। अरे, आज तक तो कहीं शुभ समाचार नहीं दे वो। का शुभ समाचार दे भाई? आई वो घर में 12-12 झन लइका हे ते कहाँ रे? अच्छा, वो 12 झन लइका शुभ समाचार। काहे ना? तोर ले जादा सुरा मन देवत। हाँ, जा वो सुरा मन देवत। ए बाबू, चुपचाप बिराज मारा, हाथ तो तिजन के गिज गिज करत हो। अच्छा, एक बात बता, का बोले? पट्टी में लइका के मुड़ी फूट गे ना तो। पट्टी कतिक पाए हे अभी? ए, देखे दीदी हो, दुनिया हा लइका कहीं हो गे, तभी ना तो लइका कतेक पानी कथे, हाल देखो पट्टी कतेक पानी कहा। देखो दीदी हो, ऐसे कहा था, यहाँ महंगाई जमाना में मान लो लइका के पट्टी मुड़ी फूटी गे होय, हाँ। बाना पते रल गोन को लइका के मुड़ी मार जाही। अउ 80-90 रुपया पट्टी का तोर बाबा घर लावे। ए, मोर बाबा घर झाड़ू करा, सर, आज बिहाव करके आहा। तब बिहाव करे तो पट्टी फोड़ी गई बिहाव। हाँ, तो लइका मन कहा चार फोड़ू की के। हाँ? थोड़ा बहुत दिमाग लगा भाई। कैसे? वाला कर करा के। हाँ। दुकान में बेच। हाँ। लइका के इलाज ला करवा। हाँ। जाकर दुकान में झन हाँ ना। हाँ, दुकान में लेगो था ना, बेचो तब खावे। 1 रुपया वाला। भारी लोग खान के तोरे। चला। पैसा होइस बेटा तोर करा। आय? पैसा रे। काय पैसा? अबे, अभी जान लो, खेम पे कर बे। ए काका, कहूँ पौनी पसारी, महूँ पौनी पसारी। हाँ। हैं? हाँ का? और पैसा, पैसा सारे, मोर पैसा। कुल मिला के लेन देन नहीं हो सके, बोल रहे हैं यार। तो ठीक है भाई। लेन देन नहीं करना है आज के बाद, ऐसे बोल रहे हैं यार। तो ठीक है, मैं तो कोई काम में हाँ यार, साहब बोल रहे हैं यार, नियते नहीं कहीं के। और नियत के बारे में मालूम तो साले कई साल सीख गए। आई तो पैसे काफी दीजिए। ओकर पैसा पैसा है साले, मोर पैसा भैंसा है, मोर कोई इज्जत नहीं है। अरे, अरे कोटवार। अरे पाँव पड़त बाबा। हाँ, हाँ, खुश रह बेटा। कहीं काम के जरूरत पड़ही त पटेल के याद कर फंसे, हैं? आवाज ते मोला अनदेखा करके रेंगत हस। अतिक बड़े गलती नहीं करो काका। हाँ। मोला जाना है पेशी में। अच्छा। हैं? अउ मोला जान धुर इहाँ हमर गाँव बस नहीं आते जाना था। हाँ, ओकर साथे हड़बड़ी काम गड़बड़ी बाबा, अतिक बड़े गलती नहीं करो। मैं जात हूँ मोर पेशी में जाए। अरे कस रे कोटवा। ओए। ये तोर मुड़ी में का हो गे रे? काला बांधे हस ते हा? ए। हमर गांव के मेन सियान हे, बड़े सियान, माई मुड़ी। हैं? गांव का सुख दुख हे, ओकर से कोई मतलब नहीं। हाँ, हमर से फोहई फोहई आदमी मन गांव के सुख दुख के ठेका हमर। हाँ, भन्ना के पैसा कते का गटक नहीं, तो जानकारी हे। ए, का बात हे, ते साफ साफ बता जी। ओ का हे बाबा? हाँ। माधव जीत गे। अच्छा। अब मैं गरीब आदमी, तुम्हार फोहई फोहई दिया तो कहीं नहीं दे सकों। हाँ, हाँ। तो माधव के आत्मा के शांति के नाम से चुनी मुड़ी ले दे देहूँ। अच्छा। नौ ठाकुर ले आत हूँ। अच्छा। हाँ, अब बाबा मैं निकलथों, नहीं मोर बात छूट ले। ले, जा, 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 बेटा, ले। हमार बनाए कोटवार, हाँ? माधव के आत्मा के शांति के लिए अपन चुनी ले जात हे। अरे महूँ ए गांव के पटेल हों जी, अरे मोर कर का चीज के कमी? महूँ जाथों ठाकुर करा, माधव के आत्मा के शांति के लिए अपन चुनी दे जाथों। अरे पागल। का हो गे? दुकान में भी कोई नहीं है। आई? मौसम भी ठीक है। तो समय का उपयोग कर लेते तो। हाँ, कर लीजिए। समय नहीं था तो। नाइट फेल हो जाएगा। हाँ, हाँ, मोला लाज लगथे। कुर्सी में बैठे में लाज लगथे। तब? यही कुर्सी पर तो दुनिया मरत हे रे पागल। ऐसे? तो बैठे क्यों लगी? बैठ, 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 बैठ। आ, तेकर ले बैठ नहीं जाता दीदी, और रात दिन काम होता था, है नहीं? बैठ ना, बैठ, बैठ, बैठ। एक है बिरोनी रोक दी सब। ए ठाकुर, ओए। मैं यहाँ बैठे हूँ, हाँ। ते खड़े हस, हाँ। मोला अच्छा नहीं लगा। त कैसे, कुर्सी एक ठन हे, दू ठन झपानो। आई, एदे का तीर में बैठ जाते, ऐसा हाथ में। बैठे और बैठ जाते हैं, कहा है भैया, आगू बैठे थे भाई। हाँ, आजकल भैया मन घलो जानथे ना। ऐसे? हाँ। कोई दिक्कत नहीं हो, मैं का बात। ए, ले। है नहीं भाई? ए, ले, हाँ। ए ठाकुर, ओए। अब कैसे लगा? अब मोला ऐसे लागत हे, हाँ। जानो मानो ते पट पर के दुर्गा मैया, मैं तो राक्षस। खाले में बैठा ले, कैसे लगत हे ठाकुर? आई, तो को झगड़ा करे बर बलाहस हो? बड़ा बने लागी हूँ। त ते झगड़ा करे बर बलाहस मोला? पगली, बात हे वैसा नहीं है झगड़ा करे के। आई, त कैसन बात हे? मोर बर बिहाव होइस। हाँ। आज ले कभू एकांत में इसने बैठे के अवसर मिले रहिस का? हाँ, हाँ। अउ मैं जब ले ते आ तब ले एके नाम से परेशान हूँ। का? तो वो परेशानी ला थोड़ा दूर करी देते हूँ, का कहते? आई, काई परेशानी हो? अवसर ठीक मिले हे। हाँ। तो आज काम करी दे, का कहते? आई, कर देना। है नहीं भाई? हाँ। ना रहेगी बांस, ना बजेगी बांसुरी। हाँ। ये लखन सारे ला। काबर काटबो? हफ्ता में डेढ़ पाव नरियर तेल पिया थे, जुआं मन लेके पता। हाँ, सच्चा बात हे, जुआं। ये ओरमा थे के काय भाई? मोला देखे के तो तोर आँखी फूट गई से। तोर दादा मोला बताइस का? बताए लगी का? बताना चाहिए, अरे भाई, मान लो लड़की देखने गए हैं। कैसे? तो चारों तरफ घुमा दिखाओ। ओकर से का होई? कितना खर्चा लगेगा वो के एवरेज निकाल सकते हैं। तो सारा लाखे के खर्चा पानी कर रखे ते बर बिहाव नहीं करे। तो हम सोच के कर रहे हैं भाई। सोच के कर रहे हैं भाई, कर रहे हैं। बैठ के बता तो मैं। ले, ले। सुना तो दीदी, वो काकरो के बेटी रथे ना, सगा आथे देखे बर, त अपन डाले जैसे बनथे चाय पानी तइसने, महूँ हाथ धर के गे हँव। जब चाय पानी धर के गे हँव, त बेनी अइसे आगू डहर रहिस त बने आगू डहर देख लेते, अउ ओकर बाद में देख बाद से पाछू लौटे त बने पाछू डहर देख लेते। ए, सरासर गलत बोलथस गा लारा। अच्छा? चाय देस बेनी पाछू डहर। हाँ। चाय देस बेनी आगू डहर त कति जान झांट डालते। हाँ, बैठे रहो कि नहीं, मस्त सीधवा बरोबर। अरे, मैं जानत हँव रे, चालू खानदान के। काला जानत हस तें? ए, तोर बाबा, तोर दादा, तोर भाई तक मुंह नहीं छोड़ी, त तें का छोड़ दे? का हो गे? मोर बाबा भाई मन ला कुछ बताबे? हैं? का हो गे? संगवारी हो, एकर बाबा प्राइमरी स्कूल में हेडमास्टर रहिस हे। अई ओला दुनिया जानत हे। 3 साल हो गे रिटायरमेंट होए डोकरा ह। 26 जनवरी के दिन झंडा ल भुला गे, कोन, एकर बाबा। 26 जनवरी के दिन झंडा ल भुला गे, प्राइमरी स्कूल के लइका ल कथे, "बेटा मंगलू, एक काम कर रे, नेता वइया हे, झंडा भुला गे, सियान दाई घर में हवे बेटा, दौड़त जाव, झंडा ल लान।" लइका घलो 19 ना 19 अउ दौड़त गिस गा, दौड़त जा कथे, "सियान दाई, गुरुजी झंडा ल भुला गे, दे तो।" इकर घर सियान दाई ह ना 19 ना 19, अंधियारी खोली निंगिस, निकालिस अउ दे दिस। लइका घलो धरिस ओला, दौड़त आ गे, गुरुजी कथे, "गुरुजी, झंडा लान दे हँव।" तब गुरुजी कथे, "देख बेटा, नेता वइया हे, फूल पतरी बांध अउ झंडा टांग।" झंडा टंगा दे। नेताजी आगे, नेताजी के भाषण चालू होइस। आज हमारे देश के हजारों नौजवान मर मिटने के लिए तैयार हैं। किसके खातिर? सिर्फ इसके खातिर। ऊपर में का बंधा है, कोई पता तो नहीं है। पब्लिक मन ताली बजाइस नेताजी के, अउ जोश चढ़ गे। आज हमारे देश के हजारों नौजवान कुर्बानी देने खातिर तैयार हैं। किसके खातिर? सिर्फ इसके खातिर, इसके खातिर। ऊपर में का बंधा है जानथो? एक डोकरी दाई छाया। ए ठाकुर, मोर डोकरी दाई ह तो सियान हो गई, लेकिन ते मोर भाई कारण का जानथस हो? तोर भाई है? हाँ? एक कनी कॉलेज का पढ़ ले साले, अइसे समझथे जानो मानो दुनिया म ओकर ले कुछ ज्यादा पढ़े लिखे नहीं। हाँ, कॉलेज के पढ़ाई इही करा हे। हैं? ते ह का पढ़े हस, बताबे? ए, अपन भी पढ़े लिखे आदमी है। का पढ़े हस? 11 साल में आठवीं पास। देख ले का भला। हल्का में लेता है का? 11 साल में 11वीं पास। का हो यार, होंगे हमला पास नहीं होय भाई, तो कैसे करा? कैसे करा? काबर नहीं होय भाई? रमशीला सेती। ओकर तो मत पड़ गई से। ओकरे सन हम बिगड़ा गेन। हाँ। तो बोहाबे नहीं, अइसने नहीं। कुल मिला के पढ़े कि नहीं पढ़े? पढ़े तो। संगवारी हो, एक घांव चपरासी नौकरी के वैकेंसी निकलिस, तेकर भाई कथे, "भांटो, फारम भर दे यार, चपरासी नौकरी के निकले हे।" मैं कथों, आज तक के मोर सन डम्फान में नहीं पढ़े हंव, मोला कोई मतलब नहीं है। तबो ले एकर भाई फारम ला ला डरिस, फारम घलो भरा गे। अउ वैसे ऊपर वाले के आशीर्वाद संगवारी, इंटरव्यू घलो नंबर आ गे। अउ जे दिन इंटरव्यू रहिस, ते दिन दल्लारा। हाँ। तोर भाई आगू खड़े रहय। हाँ। ओकर पीछू में हाँ। आई। अउ बाकी इंटरव्यू वाले देवैया मन अउ सब पाछू लाइन से खड़े रहय। हाँ, हाँ। तोर भाई गिस भीतरी में। हाँ। इंटरव्यू वाले साहब ला नमस्ते बोलिस। हाँ। साहब घलो नमस्ते बोलिस। हाँ, हाँ। अउ पहली सवाल पूछिस तोर भाई ला। का? ये बताओ, हमारा देश का प्रथम प्रधानमंत्री कौन है? हाँ। तोर भाई के उत्तर होइस, हाँ। पंडित जवाहरलाल नेहरू। दूसरा सवाल पूछिस इंटरव्यू वाले, ये बताओ, हाँ। हमारा देश आजाद कब हुआ है? हाँ। तोर भाई के उत्तर होइस, कैसे? वैसे तो 1857 से प्रयास जारी था, हाँ। लेकिन 1947 में जाके सफल हुआ है। बनने लगती। तीसरा सवाल पूछिस तोर भाई ला, हाँ। लोग कहते हैं चंद्रमा में पानी है। तोर भाई के उत्तर होइस, हाँ। लोग कह रहे हैं, लेकिन अभी तक साबित नहीं हुआ है। बने तो किस? बस दल्लारा, कान मोर नंबर। हाँ। मैं भी नहीं अंदर। अरे। ओकर प्रश्न पूछई चालू। हाँ। मोर उत्तर देवई चालू। कैसे? का हो? जानते भाई कथे तुम्हारा नाम? हाँ। डायरेक्ट बोला। का? पंडित जवाहरलाल नेहरू। ओहो। दूसरा सवाल पूछिस। हाँ। तुम्हारा जन्म कब हुआ है? हाँ। डायरेक्ट बताएं। कैसे? वैसे तो 1857 से प्रयास जारी था। हाँ। लेकिन 1947 में जाके सफल हुआ है। वो तो गलत छूट गए वो। इंटरव्यू वाले दिमाग खराब वाला। हाँ। अबे ए, तू पागल हो गया है क्या? ऐसे कहते। हाँ। तीसरा उत्तर दिया। का? लोग कह रहे हैं अभी तक साबित नहीं हुआ है। तो कोनो पागल से कम है? अरे समझा था ना यार, वही समझा था, समझा था, करत है। ए ठाकुर। दल्लारा। का? ते कुछ भी करके अंदर जा भाई। का भाई? बहुत गलत आदमी का आगमन हो। ये कल्पना भी नहीं कर सको मैं। दलाल है, दलाल। बाबा आवेगा, ए बाबा जी। अरे आ रे ठाकुर। बाबा आवे। अबे कब रे? आवे, ए, इसे क्या? अच्छा। दीदी, आवे। अरे, किधर जाओ तुम, तो मुहाटी में खड़े होता। पानी कूद के जा, लेकिन जा। पानी क्या हम नहीं सको। यार मार दी, पटेल का ठिकाना नहीं है। ओए, कुल मिला के देखी कर। नियत ठीक नहीं ये लगा। बात तो है, वही बात सामने आ गई। कोन ल के, ओला कहेगा? अरे, ये देखा, खड़े तेला। ए साल देवारी बर ओला पूनम साड़ी के एडवर्टाइज करहूं कि मंगवाऊं। अरे भाई, मोर घर में खड़े हे तो मोर बाई होई तो दूसर के बाई लेके भीतरी घर में राखूं। भारी जोरदार हे बेटा। अबे जोरदार हे, मोर बाई हे, तोरे बर कहा थे, मोर बर कहा। अबे मोर बर जोरदार हे, कभो के जोरदार मत बोल। ए, ठाकुर, ओए, ये तोर के नंबर के बेटा? ये मोर चौथा नंबर हे बाबा। भारी छाड़थस नहीं मारथस। नहीं मारे, जरवा थे, विचार जमा थे, देख ली, छोड़। ए ठाकुर, ओए। कोन हे कथों? अभी बर सब डौका जात नहीं दिखा। नहीं, डौका जात गलत ना हो जाना। ऐसे बात हो तो कैसे ढालो उठा पड़ा था। अरे, तो रिश्तेदारी में कहीं होही। दादी जान कहा तो पटेल बाबा हे, पटेल बाबा हे कहिके, कैसे का पाम्पलेट धर के घूमे हे। अई, चल भाई, हमर गाँव के पटेल हरे, त मोरो फर्ज बनथे, महूँ इहाँ के बहू हरों, त पाँव पल्लगी करिच लेथों। जा, फिर आ चला। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। साले डोकरा ला अइसने मौका तलाश होथे। आशीर्वाद रे। आशीर्वाद दे। आशीर्वाद, आशीर्वाद। मैं दुनिया में कई प्रकार के आशीर्वाद देखे भाई दादा हो। फेर ये जो लगरे वाले, पहली बार देखा था। अरे सियाना शरीर बेटा, हाथ माड़ गिस। कहाँ था किसे ओकरे मारा थे? अरे वाह। हैं? ए ठाकुर, ओए। मैं जात हूँ। हाँ, तो एक काम करते, एला रोक रहा। अब चाय बना ला। आओ, कोई आवे ना, मुर्गे के मुंह बता। मारिस रे। मारिस बाहर। ए ठाकुर, ओए, तोर फोस फोस कहाँ बेटा? हाँ, अभी सुरता आथे, ठंडा लागत हे का? अब ये पटपर भर के सियान मन सकलारी के दिन ते कहाँ मुड़ा रहे? अरे, मैं वहाँ डोंगरगढ़ चल रहा हूँ बेटा। तब वही डाले बनवा के नहीं आते डोकरा? वहाँ बनवाते तो का कबर आता रे? वही मोर दुख के कारण है। हाँ। अउ गरम करो। नहीं, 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 इतना काफी है। नहीं, नहीं। नहीं, बाबा जी। अरे, ओए। पुराना ब्लेड में रोक ठस का? ब्लेड है पुराना नो है, एक बार बना हो, थोड़ा पलटी करें। अरे, मैं पटेल हूँ बेटा, नया ब्लेड लगा। अच्छा, पटेल हस माने हर सामान तोर बर नवा। अरे। ए बाबा, हाँ। एमे ब्लेड के गलती नहीं। बेकार गलती है। तोर उमर कतिक होथे? अरे, 55-60 होथे बेटा। 55-60 मने मांस मन सकलात हे। एकर कारण एक जाम चलत हे। बात निकल, हुक निकल जाही बाबा। मंगा ले लखा ला। अरे, नहीं यार। ए, ते दुकान जा नया ब्लेड ला। एमे नहीं चले। नहीं चले। चला ले ना बाबा जी। पैसा नहीं है क्या? अरे, पैसा है ना बाबा जी। हाँ, तो दुकान जा। चला ले बाबा। पैसा दे। अरे दुनिया घुमाबे रे, मोला नहीं घुमा सकत। फंस गया था, फंस गया। कहाँ से लेके आऊँ? वो दुकान भेजते हो। दुकान भेजे? तब भेज तो मैं यहाँ हूँ। सुन ना, हमर घर के ठाकुर हा, अब्बड़ कंजूस, अब्बड़ सख्ती। वो तो शकल से पता चला तू। है नी? शकल से पता चला। एक महीना हो गया, वहाँ का डीजे का थे संग। अरे डीजे नहीं कहा है, डीजे का। हाँ, उसने। उसने। तो वहाँ नहीं बिजली बिल आही कहिके, घर गई तो घर लेथे, अब दुकान में, दुकान में लाथे। ओहो, इतना कंजूस। इतना कंजूस। हाँ। एको दिन चालू नहीं करे, त आज ते कनी चालू कर देतेस का? त मैं कर देथों ना, मोला काहे, मैं चालू कर देथों। अब बिजली बिल आही त? मैं भर दूँ। अउ तो डीजे चालू करबे। हाँ। मोर नाचे तो मन करी त मोर कोनो संगवारी हो ना। त मैं का बुता करहूँ? ले तो चालू कर। ले। मजा आगे खपरेन खाओ। साले ठाकुर ला दुकान वाले ब्लेडे मत देते। अइसे करतेन का अभी ठाकुर नहीं आए ते का चांस हो लेतेन का। गाना चलातेन का। बाबा जी, मैं आ चुका हूँ बाबा जी। अरे, कते कते जन आ गे, हैं? आवाज तो कम से कम आवाज लगाना चाहिए ना। आओ, मोरे दुकान में आए बर मैं कते हूँ, आवत हो रे। साले भीतरी में भले तुम बदली बदली कर। यहाँ कारी पसीना छूट गे साले डोकरा कोई मार मुड़ा गे। मैं तो सैलून फूफा जात रहूंगा। हैं? अब एला कहीं लागिस त नहीं लागिस भाई, कहूँ कहीं नहीं लागिस। ए, हमला का लागी? नाचत रहेन तेकरा डोकरा आगू नाचे बर झपा गे त। ऐसे कौन सा नांगिन धुन बजाए साले लगे? डोकरा पूछ। ई पूछ। अरे ठाकुर, यहाँ का तो कहाँ ढीला हो गया? लोन में ले रहे हैं, लोन में। ले बेटा, ले, रोक, रोक। फुहारा मारना। साले हमरे घर आना, हमरे भाई सन बात। दोबारा जाके मस्त रोक दे। सब बात बढ़िया है। हाँ। तुम्हारा आबादी देखत देखत हमारा आबादी बाढ़ गई। बाढ़ गई, बाढ़ गई। हाँ। एक आध कनी ध्यान देना रे भाई। अरे मैं बने ध्यान दूं बेटा, नहीं, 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 नहीं। वैसन बने के भर ध्यान मत दे। बिल्कुल हो जाही बेटा, पंचवर्षी। आए? हो जाही, हो जाही। हो जाही। हो जाही, हो जाही। चल ठीक। ए ठाकुर। ये का संगे कर? का संक्रांत हो का तो? ये ला कोई देव का अरे, हो। अरे, जब के डोकरा है, तब के तोला बच्ची को। वो खड़े ठाड़ चीर ले, अब फ्रिज में रख ले, रोज के चुचर, चुचर, चुचर। काला, काला। का संक्रांत हो का तो? थोड़ा बहुत दिमाग लगा भाई। कैसे? ये दीदी मन बैठे पूछ, भैया मन बैठे पूछ, अउ हमर छत्तीसगढ़ ला पूछ के देख, हाँ। ऐसे कौन सा साग भाजी व्यवस्था करके राखथन, जेला कहीं चीज है तब उपयोग करथन। बना लेते हरी भरी राम के तरी तरी, पता नहीं लगती बात। लेकिन तोला तो साले बक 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 हो। अरे, नहीं बनाओ अरी बरी त काला रांधो तरी तरी हो। हाँ, लले एक दुकान में बेच, आलू लाना रे, चलू। हाँ, दुकान में लेगहूँ, धान ल बेचहूँ तब खाबे। 1 रुपया वाला। भारी लोखंड के तोर 1 रुपया। मोर सामने में तुम झगड़ा होथो, मोला अच्छा नहीं लगे। नहीं, हमन ला बहुत आनंद आ। मैं कहा तो थप रही। हाँ। झगड़ा मत हो। हाँ, हाँ। पैसा देथों, साग सब्जी ला ले। हाँ, ले, ले। ए, डोकरा तोला दे दे, दे दे। हाँ। बोरा लाओ, बोरा लाओ, पूछ। ओ, बोझ ला लाते का हो? बोझ ला नहीं, मैं कहथों ट्रैक्टर ला मंगवा ले, ले, मंगवा ले। पैसा देथों, झगड़ा हाँ, ले, ले, दे। हाँ, साग सब्जी बने बने ला ले। हाँ, हाँ। हाँ, ले, दे, दे, दे। निकालत हूँ, निकालत हूँ। ले, ले। ट्रैक्टर ला मंगवा हूँ। ले, ले। ठाकुर, काय? पैसा तो खिसा म भुला गे। अरे एकदम तू भुलहा हवस। ए गल्ला। हाँ। ट्रैक्टर मंगाहूँ ना, ते में रहूंगे डोकरा। ले, चल देख ले। दिमाग खराब, पैसा कौड़ी नहीं रहा, दुनिया भर के है कर सक। अरे ठाकुर, ओए। ते यहाँ गांव बीच में तोर सैलून ला खोले हस रे, एकर ग्राहक आथे रे? भाई, हमर गांव के हिसाब से हमर जिंदगी पहा गे, अभी 2 दिन के जिंदगी बाँचे हे जी। हाँ, हाँ। चलो फिर जैसे भी हो, हलवा जलवा। अरे का हे बेटा, महू हा, तुहर घर के बारे में महू चिंता लगे रथे। ए भाई, चिंता नहीं। अरे मैं कहा बेटा, वो चौक में एक ठन मोर बारा रिक्शा परे हे। अच्छा, वो बस स्टैंड वाला के का? Bus station. हाँ। एक ला बंद कर, हाँ। वो चौक में खोल डाल। तहां ओकर से का होही? ओकर बेटा चारों मुड़ा के आदमी मन के आना जाना लगे रथे रे। बाबा जी, हाँ। मोला चारों मुड़ा के आना जाना के कोई डर नहीं है, मोला तोर आना जाना के डर है। अरे, ए ठाकुर, ओए, ए काली बिहनिया बेरा जेवर बा जाबे रे। बन जाए बाबा, कोई दिक्कत नहीं है। अरे कोई बात नहीं है, देख, देख यार सचिव, अपन रेती ज्यादा डालना है, सीमेंट ला कम डालना है। हाँ, हाँ, बढ़िया है, बढ़िया है। एक मिनट, पटेल आगे, पटेल आगे, बाद में बात करूँ, बाद में बात करूँ तो ना यार। चल ठीक है, हाँ। जयराम पटेल। हाँ, जयराम सरपंच, जयराम। ओमे समझ गए ना, तो सचिव से चर्चा चलत। हाँ। है नहीं? हाँ। पंचायत के पैसा कैसे गटकना है, कैसे? पटेल, कभू काल मिले, बड़े बड़े बात ना गोठियाथव जी। अरे, सचिव से कुछ अलग चर्चा चलत रहिस जी। अच्छा, ले, ठीक। अच्छा, ये बता जी पटेल, हाँ। ते मुंडा कैसे हो गए? ले, ये गांव सरपंच। गांव का होथे पता नहीं। वो काय सरपंच? हाँ। माधो बीत गे भाई। अच्छा। ओकर आत्मा शांति के लिए अपन चुनरी के जात। हाँ। घर का वो भैया है, ये घर का जात। जय, जय राम, जय राम। देखा था, माटी कुदरे के वो पटेल डोकरा। गांव के काम में चूरी मुड़ी देवत हे। संगवारी हो, मैं आप मन के युवा सरपंच, आप मन के आशीर्वाद से सरपंच हों, आप मन के आशीर्वाद ज्यादा लगे रही, विधायक बन सकत हों, मंत्री बन सकत हों, मुख्यमंत्री बन सकत हों, सारा के चूरी मुड़ी चलना चाहिए ठाकुर के पास। जा रहा था पाछू पाछू। जात कहाँ तेला बता। मोर मइके जात हूँ। मइके जात हस? हाँ। मोला पूछे? काबर पूछूं तोला? त कोन ला पूछ के जात हस? हैं? त ये बता, मैं तोर के नंबर के बाई हों? भगवान कसम, पूरा पटपर के मन जानत हे। चौथा नंबर के बाई हस तेला। ना, ना, पांचवा नंबर के हरों। ए, झूठ बात है। चौथा नंबर के, पांचवा नंबर के, कोई जबरन घर ले झोला धर के निकल गया। हाँ, बस हमारी ताई बताई ते पांचवा नंबर के हस कहिके। कहाँ डोकरी हे? हैं? बता जल्दी। ओला सबेरे खोजहूँ मैं। ये मोर चौथा नंबर हे भाई। कइसे? पांचवा नंबर कइसे कैंसिल होई, तेला बता सकथों बस। ले बता। समझ गे? देख लारा, मोर नवा नवा बर बिहाव होई। हाँ। मोर दहेज में टीवी आइस, पलंग आइस, हाँ। अउ बीबी आइस। अउ छोड़ नहीं दे रहे थे? ओकरे सेती बतात हों। ठउका पहिली दिन के कारोबार। हाँ। 4 बजे अइसे टीवी देखत रहेंव। हाँ। दाई देख परी, दाई कथे, "ए बेटा भकलू, झिन रे, झिन।" मैं कथों, "का हो गया?" "रहन दे बेटा, वैया जा वैया बारे रे।" मैं कहेंव, "टीवी बेकार हे, कोई मतलब नहीं।" सांझ होइस दादा। हाँ। पलंग में बइठत रहेंव, फेर दाई कथे, "ए बेटा भकलू।" हाँ। "झिन रे, झिन," अइसे कथे, मैं कहेंव, "काबर?" "रहन दे बेटा, वैया जा वैया बारे रे।" मैं कहेंव, "पलंग घलो बेकार।" ठउका रात को खाइन पीन के लारा। हाँ। अउ मोर बाई के हाथ ले अइसे मया के मारे धरे रहेंव। हाँ। परछी डाहर ले दाई आत रहय। दाई देख परेंव, बाई के हाथ ला छोड़ के भागे, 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 भागे। काबर? अरे पागल नहीं तो। अरे टीवी लइथा के त कहि दिस, "रहन दे बेटा, वैया जा वैया बारे।" पलंग में बइठा के तेला कहि दिस, "रहन दे बेटा, वैया जा वैया बारे।" त वो बाई के हाथ ला धरे रहे त दाई नहीं कहि दिस, "रहन दे बेटा, वैया जा वैया बारे।" झूठ बोले जाता। उही तरह बोला था। एक आध कनी तो ईमानदारी कमाते, काम कुछ करते। बने बताबे त बने बात समझ नहीं पा। हाँ, काला बने बताता, जब क्या तब के कैसने ता तो झूठ लबारी, ओ का हो ना? वो का झूठ लबारी? हाँ, अइसने चलत तोर खानदान हो। वो खानदान में कौन कौन पैदा होय रहिस? कौन कौन पैदा होय रहिस? जितना होय रहिस, होना रहिस, उतना होय रहिस। हाँ? हाँ। वही लग महूँ कहा। अउ का उही लग कहा था? थोड़ा ज्यादा समझाए मोला अवसर मत मिलना चाहिए। दुकान खोले है, कोई काम तो नहीं, भड़काए वाली, भड़काए से लोग कुछ नहीं करते। अरे का भड़काए सेवा बात है? ये चल भाई के, बहुत हो गया। तो साथियों, ये एक प्रयास रहा आप सबके बीच एक छोटा सा नाटक परोसने का। आइए, अब अंतिम गीत होगी आप सबके नाम। ददरिया, जिसे छत्तीसगढ़ में श्रृंगारिक गीतों का राज ललना कहा जाता है, वही ददरिया जिसमें प्रेम प्रसंग की बातें छिपी है, वही ददरिया जिसमें छेड़छाड़ का भाव छुपा।